एगो लड़की कहते हैं कि सखी ए सखी दीपक भैया के आदेश बा प्रीति जी हम सत्यजीत हैं तनी मनी रो रहे वही थी प्रीति जी ना कहानी ना पाना में चल एगो लड़की कहती है कि सखी जब से हमार दीवाना मजनुआ जींस वाला मिले ले सनु हाँ जी तो खाली कोठारी घर में ले जाके फेरा में रहे ले सन हाँ बाकी जब से धोती कुर्ता वाला मिलल ले तब से अलगे कहानी बा कहानी बतावतिया का कहतिया आ कहती का बिया राजन भैया अरे की बोरा में मांगे ला झोरा में मांगे कटोरा में मांगे मजनुआ बाबा मांगे ला के मतलब थोड़े गलती हो जाई ना जी दिल हर दिल मांगता जी हाँ जी मोटर इंश्योरेंस कंपनी ऑल इंडिया शशि पांडे जी जय हो हाय आलहर जवान अरे की बोरा में मांगे ला झोरा में मांगे कटोरा में मांगे मजनुआ अरे बोरा में मांगे ला झोरा में मांगे कटोरा में मांगे मजनुआ बोरा में मांगे ला झोरा में मांगे कटोरा में मांगे मजनुआ औरी का अरे की आलहर जवानी एक कोरा बोला के कोरा में मांगे मजनुआ आलहर जवानी एक कोरा बोला के कोरा में मांगे मजनुआ अरे आलहर जवानी एक कोरा बोला के कोरा में मांगे मजनुआ लड़की से कहती है अपना सखिया से कि जाने लोग हमार मजनुआ का करेला दिया जी कि होई कहे अरे ओठ के सवार तनी चीख लेवे दो आ कहे ओठ के सवार तनी चीख लेवे दो अगाड़ी टॉन्च पडर बड़ी हमके सीख लेवे दो गाड़ी टॉन्च पडर बड़ी हमके सीख लेवे दो अरे गाड़ी टॉन्च पडर बड़ी हमके सीख लेवे दो गाड़ी टॉन्च पडर बड़ी हमके सीख लेवे दो दीपक जी खोजत बाकी गाना ना तो कहे उठ के सावा तनी चीख लेवे कहे उठ के सावा तनी चीख लेवे अरे गाड़ी टॉन्च पडर बड़ी हमके सीख लेवे दो गाड़ी टॉन्च पडर बड़ी हमके सीख लेवे दो औरी का ये सखी औरी का ए भारती सखी यह सखी रूपा तहर होई कि भेपर जरा के बाबा अकेली लगा के अंजोरा में मांगे मजनुआ कि भेपर जरा के
अरे कीली लगा के अंजोरा में मांगे मजनुआ यही से कहतन की आल्हर जवानी एक कोरा बोला के मांगे अरे आल्हर जवानी कोरा बोला के कोरा में मांगे मजनुआ आल्हर जवानी एक कोरा बोला के कोरा में मांगे मजनुआ अरे आल्हर जवानी कोरा बोला के कोरा में मांगे मजनुआ जाओ पागल हो जाए हमें दिया आल्हर जवानी कोरा बोला के कोरा में मांगे मजनुआ आल्हर जवानी कोरा बोला के कोरा में मांगे मजनुआ रूपा जी ये चीज के तू लोग गौर ना कइले होइबू बाकी हम जहां जाइला ओइजा गौर करत रहिला हां जी पीछावा हम कहनी हां तो बड़ी दियर लेखा खेत बाड़ी से सही बा और जे उख के बड़ी पातर डाठी रखल बा हां जी तो हम बना देनी हां कि तहर दीवानवा इहे कहत होई पागला का कि कोहे अरे नैना लड़े गो गाड़ी रेस करे दो हाय हाय चलो उखिया के बीचे श्री गणेश करे दो बाबा तो कहे नैना लड़े दो गाड़ी रेस करे दो रेस कहे नैना लड़े दो गाड़ी रेस करे दो तो चलो उखिया के पीछे श्री गणेश करे दो चलो उखिया के श्री गणेश करे दो तो चलो उखिया के पीछे श्री गणेश करे दो चलो उखिया के श्री गणेश करे दो सत्यजीत सरकार हां जी हमार भगिना हो एगो औरी बका जने केने बानहरा जरूर स्टेज के पीछे गाड़ी में बैठल हो। अरे जे बका अंधर कहीं सत्यजीत सरकार मतलब ही है हमार गीत तो तू रोज रोज सुनबो हां जी लेकिन जे साज बाज पर संगत एकर मतलब और ओरा सब के बाज देख के बड़ी गदगद बा सही बात ई तो नौजवान वालों के गीत संगीत के का मतलब बा कोई ना जब हम ना गौती तो हनिए के जोरे मोटरसाइकिल पर बैठ के ठंडा के दिन में दस्ताना लगा के हां जी आरा रहती सासाराम विक्रमगंज नाच देखे चल जाती कल लेकिन कल हम दस्ताना लगा के घूमत रही लेकिन सरस्वती हमरा के बड़ी आशीर्वाद दिली हां जी तो हमार सचित भगना सरकारों बा अल्लाहदारों बा बहुत तो कहे नैना लड़े दो गाड़ी रेस करे कहे नैना लड़े दो गाड़ी रेस करे दो चलो चला रहरी के बीचे श्री गणेश करे दो चलो नहरी के पीछे श्री गणेश करे कोबो बगीचा के पीछे बोला के अंजोरा में मांगे मजनुआ जय हो हे रूपा भाई अरे कोबो बगीचा के पीछे बोला के अंजोरा में मांगे मजनुआ और का तो कुछो करिए शिकारी बाबा विप्र देवता जे गीत लिखले बनी हां जी एरु गरु ना ना 4-5 गो तो भोजपुरी में गीत करे भइले हां जी जख्मी भैया तो भाई कलम के जादूगरा शर्ट सॉन्ग को हदे बतातना नहीं प्यार में पागले बड़े की जीवन भर शर्ट लिखी है कि दूसरों के हाथ गोड़ तुरवा दी है
जेकर ई गीत लिखल बा हाँ जी अभी गुजरात में एगो कक्ष जगह बा और वो जगह पर प्रोफेसर बनू 1.5 लाख महीना जेकर बा हाँ जी उनकर ही गीत लिखल है। तो कुछ ब्राह्मण परिवार के पूजनीय है। हाँ जी पूज राजन महाराज जी जो प्रवचन करिले वहाँ के भी गीत देता वहाँ के ही देखी चटनी लिख ले बने। तो कुछो करिए शिकारी बाबा विप्र देवता काहे खातिर अदेले गोलुए के बानी हम लभक के देवता देले गोलुए के बानी हम लभक के देवता अदेले गोलुए के बानी हम लभक के देवता देले गोलुए के बानी हम लभक के देवता। अरे जखमी जी बड़ी बड़ी मुलायम तरीका निहोरा में मांगे मजनुआ तो अलहर जवानी ये कोरा बोला के कोरा में मांगे मजनुआ आलम जवानी कोरा बोला कोरा में मांगे मजनुआ। लेकिन ए प्रियंका तारा बारे में अभी हम 20 मिनट पहले सपना देखले हाँ जी जगले आके जनता रुका का कोई से लाइन मारलू हे मजनुआ मन सुख के जय हो बेडरूम में बोलावेलू तू तीन हाली खोख के बेडरूम में बोलावेलू तू तीन हाली खो आ तोर पियावा हाँ जी उत्तर प्रदेश के बुलडोजर बाबा भइल बा बुलडोजर यस जवानी के रौद देवेला बुलडोजर यस जवानी के रौद देवेला बुलडोजर यस जवानी के हाँ जी रौद देवेला हाँ आ खेत कोड़ेला तो अखिया अरे दोनों मुद देवेला खेत कोड़ेला तो अखिया दोनों मुद देवेला। सच कहिनो तो बड़ी तरह से खुश भई रखल पीलवान बाड़ू सही में हाथी के सुधारे खातिर पीलवान होला हाँ जी पीलवान ना बुझेलू का बुझेलू अब कुछ कहबू का हाथी अगर बिगड़ जली सो हाँ जी तो ओकरे पीछे ऊंट रहेले हाँ ओकरे के सवारी करे खातिर पीलवान के बहुत जरूरी बा ओकरा ऊपर पहलवान रहेले तो रखल पीलवान बानी चिकन चाकन चोख के रखले पीलाल बानी चिकन चाकन चोख के अरे बेडरूम में बोलावे नी हम तीन हाली खोख के बेडरूम में बोलावे नी हम तीन हाली खोख के अरे बेडरूम में बोलावे नी हम तीन हाली खोख के अरे बेडरूम में बोलावे नी हम तीन हाली और का और का अब जे हम बानी जाऊ जे कनो कहे के बा हाँ जी कलाकार के तो कोनो जिला जा तो हम ना मानी बाकी चली जहाँ बानी जाऊ जे के नाम लिखल जाओ सही तो बोलिया जिला के बाकी बोलिया के निठा रंगदार मुरला भर हो और का करेला और का आ खोले दांत से दबाई के बालाउज के कभर हो बोले दांत से दबाई के बाला के कोहर बाकी दू गो दीवाना बनौले बाड़ू एक विक्की तिवारी या गोलू राजा के ई बतिया ई करी हम बाकी हमनी के का ना भी पोसतावेला उराई फल के नोख के ना भी पोसतावेला उराई फल के नोख के ना भी पोसतावेला
पल के नोक के बेडरूम में बोलावे नी हम तीन हाली बोले